पक दो गलवा काटकले बारे अरे अतना मरवैली खैली आ तो केको बियाह करवैलिस कोतड़स के अतना पुन कइले बानी अरे को बियाहो करवा के कोनो पुन कर ले कहता रे जा तनी सुघरा के बियाह करवा देवे यदि न छकरी त साफ कह देम कि बानर के गाड़ खनी मुंह बा जात बड़िस तो जो लेकिन देखिए तोर दोनों टिकोड़ा धके प्रणाम मत करसो हमार आम के टिकोरा छुए खातिर गाड़ी में के धुआं फेंक बुझाइल अब हम चलत बानी जो बमकल बाड़े तो कोनो ध के शांत क दी तक दो गलवा तेरा ले मुंहे लागल बेकार जा करे तो जो करा सारा को गाय खोली है खई छातना गोछ खोदलक खाली सारा घूमत रहता कहता बियाहे करू बेटा तार माई कहाँ गलो हमार काम कैसे चले सुघरवा के घर कौन है घरवा के बस ये वाला घरवा ये है हां ये है का हो अपन सुघरा के बियाह करबा और लेकिन हम त टिकोया ना हम हम बोलवा दी पचक पचक ज्यादा बोलबे ना तो मुंह में खचर खचर बोल बियाह करबे कि ना बियाह तो करो लेकिन 30 लाख रुपया ले हो रे छाट के छोकराई लेखा तो तोर लइका हो आ ऊपर से 30 लाख रुपए के डिमांड तेरा दुआरी पे कोनो मुता हुआ ही तोरा लखा आबू बा हमर लाख पा दलन बा गाय का तिहाला गुला करे बा ई के अरे सरवा गाना में दानी अब गाँव में ये जे बानी मत बन भाग सरवा जले जाके तू अपन काम कर बाबूजी ये जब रोड पर ठीक लागत नहीं के चली घरे बैठ के बात कर जाई चलो हो त फसला मुझे करम होई कि ना होई ओ बेटा मौज कर दी हां मौज कर दी वाह बेटे वाह आराम से आई बाजी ओए ना तू अब बोल क्या हो या करे के मन होई सही करावे के मन होई इस तरह के रुपया लाग पंखा के हवा को तू जा तोरा ले मला क्या छे 30 लाख हम जात वाली तोरा से समय क्या पे ना कोनो हो आई तूने अब से बोला था नहीं बोल तनी तो हो गया ये खाए को नहीं ठीक बा हम आ जाए पापा बड़ा बेशरम दिया हो लेकिन जाना तो कोई कुछ लोग हो पहले पापा बोला के बियाह करा दो ठीक है बात जो बोला तो बियाह करा जो एक तो सिंह बोल कुछ बोल ए करे जा हमार बाबू के काम नहीं करत का भेजा भले कुहरियो के ही काम कर हमारा बाबू भी चल बियाह के बाद नहीं करे जा बाबूया लइका बड़े अभी कमे बोल आ जोन हम बतिया कही ना ठुके कही ना अपना बाप से पूछ कि का ले बहू ठीक है बा हमरो लइका सुतो रहना पड़ दिन लोगो खड़ा हो जे पड़े आगे दरिया के आओ तनी अब हम का कही तो हमर लइका के मन बता बुझाई तुम दिवा दियो बियाह पैसा ठीक बा हम अभी फोन करके पूछ के बतावा तनी हेलो अरे छाट के बैठा हमारे बानी हम गांव में एगो लइका खुश बानी घर दुआर ठीक ठाक बानू अरे बुका छो तोरा अपन लड़की के शादी करे के बानू तो जल्दी आओ ठीक बा तो हम आवत तानी चले के ओ गौवा में लइका देखिया
कौन गाँव में? भगवान टोला। तो चलेगा ठीक है। का हो ऐसा के घर में बुलाइले बड़ू? ऐसा के घर में शादी होई? चुपचाप बैठो ना तो मारम सिंह से तो फेंक देबो पसीना। अरे बाप रे बाप, जान रखा तलू सीना में या तक कि बच्चा दे 6 महीना। ए मोरे चुप रही रहुआ, शादी करे उनकी बर्बादी करे। हे जब बियाह करवावे आइल बड़ा की गान भरवावे आइल बड़ा। ना ना, हम बियाह करवावे आइल बनी महाराज। ठीक बा, शादी करे के बाद आई बैठी। Thank you. ठीक बा, 10 लाख रुपया लागी, मंजूर बाकी ना। आही रे 10 लाख।